ओह्दे वास्तै जेह्ड़ी प्रैस कांफ्रेंस जेह्ड़ी ओह् होई अज्ज, एह् उस वास्तै होई, जेह्ड़ी कविंदर गुप्ता होरें साढ़े पर लांछन लाया कि जेह्ड़े पैसे लेइयै असें टोल प्लाजा पर गे आं और असें उत्थै ड्रामा कीता ऐ, ओह्दे वास्तै युवा राजपूत सभा ने जेह्ड़ी प्रैस कांफ्रेंस रक्खी ऐ इमीडिएटली। अस कविंदर गुप्ता होरें गी एह् पुच्छगे कि राजपूत समाज कदें पैसे कन्नै नहीं बिकेआ ऐ। और इत्थै खाली राजपूत समाज दी गल्ल नहीं ऐ, सारा डोगरा समाज साढ़े कन्नै हा। जेह्ड़े लोक साढ़े कन्नै टोल प्लाजा पर गेदे हे, क्या तुसें सारें गी खरीदे दा हा? अस सारा राजपूत समाज एह्दा बिल्कुल विरोध करग। और कविंदर गुप्ता होरें आखग, एह्दा तुसें प्रूफ देना पौग। अगर साढ़े इक बी बंदे पर कोई प्रूफ करियै दस्सी ओड़ै कि इ'नें पैसा खाद्धे दा ऐ, जेह्ड़ा लांछन साढ़े पर लाया गेआ ऐ, ते में अपनी प्रधानगी पर रिजाइन देने वास्तै त्यार हां। और कविंदर गुप्ता होरें आखङ, दूए पर लांछन लाने कोला पैह्लें अपनी छवि दिक्खनी चाहिदी, अपनी छवि साफ होवै ते दूए पर लांछन लाना चाहिदा। और क्या कविंदर गुप्ता होर कल्ले ऐसे बीजेपी दे नेता न जेह्ड़े आखदे असें गलत कीता ऐ? उं'दे पार्टी दे सारे दिग्गज नेता, एमपी जुगल किशोर होर आखदे न कि राजपूत सभा ने जेह्ड़ा कम्म कीता, ओह् स्हेई कीता ऐ। एक्स मंत्री श्याम लाल शर्मा होर आखदे न, गंगा होर आखदे न, सलाथिया साहब आखदे न कि जेह्ड़ा कम्म राजपूत सभा ने कीता, एह् बड़ा चंगा ऐ और अच्छा कम्म कीता ऐ। ते फिर कविंदर गुप्ता होरें ऐसा केह् लग्गेआ कि जेह्ड़ा असें गलत कम्म कीता ऐ? एह्दा जवाब अस ते पुच्छगे पुच्छगे, एह् डोगरा समाज बी इ'नें कोला पुच्छग कि जेह्ड़ा गलत कम्म असें कीते दा, एह्दे बिच डोगरा समाज साढ़े कन्नै ऐ जां साढ़े कोला बाहर ऐ? एह्दा जवाब जरूर कविंदर गुप्ता होरें पुच्छग। और जेह्ड़ा लांछन साढ़े पर लग्गेआ ऐ, एह् अस हर तरीके कन्नै कविंदर गुप्ता होरें गी पुच्छगे जाइयै कि जेह्ड़ा लांछन लाया ऐ, एह् क्या पार्टी दी मर्जी कन्नै लग्गेआ, क्या बगैर पार्टी दी मर्जी कन्नै लग्गेआ? एह्दा अस अध्यक्ष कोला बी, जेह्ड़े साढ़े बीजेपी दे अध्यक्ष न, अस उं'दे कोला बी इस चीज दा पूछताछ करगे कि जेह्ड़ा साढ़े योग, नेईं ते अस बीजेपी दे हर इक व्यक्ति दा पुतला फूकगे और नमें तरीके कन्नै प्रोटेस्ट स्टार्ट होग और कोर्ट बिच बी अस घसीटगे। में फिर तुसें इक बारी आखना, अगर मेरे और मेरी टीम दे इक बी व्यक्ति पर इल्जाम क्लियर करी ओड़दे न, ते में अपनी प्रधानगी कोला रिजाइन देने वास्तै त्यार हां। क्या कोर्ट का नोटिस भेजा जाएगा? बिल्कुल जाएगा। जेह्ड़ियां साढ़े पर अगर जेह्ड़े इल्जाम ला दे न, ओह्दे पर बिल्कुल जाएगा। हर तरीके कन्नै अस इ'नेंगी लैगे। जेह्ड़ा मुद्दा तुस चुक्केआ, ओह्दा करंट स्टेटस केह् ऐ? जिस मुद्दे लेई ते सारी एजिटेशन चलाई, ओह्दा इस बेल्ले करंट स्टेटस केह् ऐ? दिक्खो, असें बड्डी चेयर ने जेह्ड़ा आश्वासन दित्ते दा हा, G20 जेह्ड़ा दिल्ली च होआ दा हा, ओह्दे वास्तै एल्ले धोड़ी आश्वासन दित्ते दा। और अस प्रशासन गी बी एह् गल्ल आखगे कि साढ़ी जेह्ड़ी बर्दाश्त दी हद्द जेह्ड़ी, ओह् बिल्कुल खत्म होई गेई हून, और साढ़े पर लांछन लाना जेह्ड़ा स्टार्ट कीते न, एह् प्रशासन गी बी आखगे कि इस लांछन दा तुस बी उं'दे कोला पुच्छो, नेईं तां युवा राजपूत सभा जेह्ड़ा लांछन साढ़े पर लग्गेआ ऐ, एह्दे वास्तै फिर तुसें 15-16 तरीक दे बाद फिर त्यार लब्भग और फिर टोल प्लाजा पर जाएगी। एह् साढ़ी युवा राजपूत सभा दी आवाज ऐ और डोगरा समाज साढ़े कन्नै कट्ठा ऐ। अस ओह्दे पर फिर युवा राजपूत सभा टोल प्लाजा पर जाने वास्तै त्यार ऐ। क्या दोबारा खरीदेआ जाएगा युवा राजपूत सभा गी? फिर जाएगी। युवा राजपूत सभा अपने दम पर चली है, अपने दम पर चलेगी। बिहार से युवकों की जो अपने ट्रांसपोर्टरों के साथ एनएचआई के दफ्तर में जाकर जो मीटिंग की, वो आपकी गलती है? दिक्खो, कोई केह्ड़ी गेम खेढा दा, असें एह्दे बिच पता नहीं ऐ, लेकिन अस अपने लोकें वास्तै गे हे, क्योंकि लोकें दी हित दी गल्ल ही। उस ट्रांसपोर्टर कल्ले अजीत सिंह वास्तै नहीं अस गे हे, अस सारे ट्रांसपोर्ट वास्तै, कि अजीत सिंह दा कल्ले दा ट्रांसपोर्ट नहीं ऐ, ओह् सारे जेह्ड़े ट्रांसपोर्टर न, उं'दा ट्रांसपोर्ट दा सारे पिच्छे, क्योंकि जिस दिन एह् स्ट्राइक होई ही, 99% ट्रांसपोर्ट बंद हा, अस उं'दा साथ देने वास्तै गे हे। युवा राजपूत सभा स्मार्ट मीटर दा मुद्दा क्यों नहीं चुक्का दी ऐ? असें तुसेंगी पैह्ले बी आखेआ हा, इक मुद्दा क्लियर होने दे बाद युवा राजपूत सभा दूआ मुद्दा चुकदी ऐ। साढ़ा जेहा टोल आह्ला मुद्दा क्लियर निं होआ, जेह्दे पर असें लांछन लग्गना स्टार्ट होई गे न, ते दूआ मुद्दा अस उसलै चुकगे जिसलै साढ़ा जेह्ड़ा पैह्ला क्लियर होग। विक्रम जी, उ'नें एह् बी गल्ल आखी ऐ कि टोल जेह्ड़ा ऐ इक बंदे दा लाना कम्म निं ऐ, बल्कि सरकारां जेह्ड़ियां न एह् टोल लांदियां ते कल गी युवा राजपूत सभा बन तलाब बिच जेह्ड़ा कोई टोल ऐ उसगी लेइयै बी सामनै आई सकदा। हालांकि बन तलाब एरिया बिच कोई बी किस तरह दा कोई टोल निं ऐ, लेकिन उ'नें इसदा जिक्र कीता ऐ। उ'नेंगी चलो आखदे न कि नंदनी टोल लग्गेआ, 2.5 घैंटे पेट्रोल दा बचेआ। अस इस गल्ल बी आखने आं कि अगर 2.5 घैंटे दा पेट्रोल बचा तां टोल बी दिन्ने होन्ने आं। असें जेह्ड़ी गल्ल कीती दी ही कि नो रोड ते नो टोल आह्ली, ते टोल तां अस पैह्ले बी देआ दे हे ना, कुसै ने कोई इनकार कीते दा हा टोल देने वास्तै, लेकिन रोड टुट्टने दी बजह कन्नै, पुल टुट्टने दी बजह कन्नै जेह्ड़ा टोल अस माफ कराना चांह्दे कि अज्ज रोड जेह्ड़ा बन टोल प्लाजा आह्ला रोड ऐ, ओह् क्लियर ऐ, अस टोल देआ दे आं। असें कोई इनकार थोड़ी कीता कि टोल नेईं देना, लेकिन उ'नेंगी शायद इस चीज दा कोई लगदा ऐ कि ओह् आखदे कि अस 20 साल लगातार इस चीज विक्रम जी, आपको लगता नहीं कि भाजपा टोल प्लाजा को लेकर दो गुटों में तब्दील हो चुके हैं, जबकि भाजपा के प्रदेश अध्यक्ष कह रहे हैं कि हम समर्थन में हैं, लेकिन कुछ नेता जो हैं उसको विरोध कर रहे हैं? बिल्कुल, बिल्कुल। मिगी लगदा ऐ बीजेपी वर्सेस बीजेपी होआ दा ऐ। अगर इं'दे बिच अपने च एकता निं ऐ, एह्दे युवा राजपूत सभा दा कोई कसूर निं ऐ। अस चाह्न्ने आं कि एह् आपे बिच्चें एकता करन, दूए पर लांछन निं लान ऐ। शर्मा जी, तुम फोन करो। विक्रम जी, तुसें लगदा ऐ कि कुतै ना कुतै भाजपा गी इनसिक्योरिटी ऐ, क्योंकि युवा राजपूत सभा जिसलै बी डोगरें दी गल्ल करदी ऐ, भामें छुट्टी दी गल्ल कीती जा, भामें टोल प्लाजा दी, कुतै ना कुतै बीजेपी लगदा इनसिक्योरिटी, कुतै पब्लिक दे हीरो बनी बैठे, सानू जीरो नहीं बनाई ओड़न, शायद इनसिक्योरिटी दे कारण इस वजह बयान आंदे। दिक्खो जी, पब्लिक ने हीरो बनाना होंदा ऐ ते पब्लिक ने जीरो करना होंदा ऐ। अस सारे समाज गी इ'यै गल्ल आखगे, अस लोक हित दी गल्ल करा दे आं, अस कोई अपने फायदे वास्तै कोई गल्ल नहीं करा दे ऐ, अस लोक हित दी गल्ल करा दे आं। ते जे अगर लोक असेंगी पब्लिक हीरो समझदी ऐ ते साढ़ा कोई कसूर नहीं ऐ। तुस हीरो बनो, तुस बी लोकें दा कम्म करो, तुस हीरो बनो। पैह्ला मौका तां तुसेंगी दित्ते दा पब्लिक ने। अगर एह् साढ़े नुमाइंदे, साढ़ी राजपूत जेह्ड़ा कमेटी ऐ, साढ़ी दूए नंबर पर ऐ, असें लोकें गी इ'नें जिताइयै अग्गें पजाए दा ऐ और डोगरा समाज ने इ'नें जिताइयै अग्गें पजाए दा ऐ, ते फिर अज्ज जो डोगरा समाज गी एह् सुनना पौंदा ऐ, अज्ज डोगरा समाज गी एह् गल्लां सुनना पवा दियां न, बड़ी शर्म आह्ली गल्ल ऐ साढ़े वास्तै कि ऐसे जयचंद बी हैन जेह्ड़े साढ़े लोकें गी इत्थै बदनाम करा दे न। अगर ऐसे लोग पार्टी दी छवि खराब करा दे ते पार्टी ने बी सोचना चाहिदा, ऐसे लोकें गी पार्टी दा निष्कासित करना चाहिदा। युवा राजपूत सभा की तरफ से काफी ज्यादा वोट जो है भाजपा को पिछली बारी 2014 में भी दिया गया। क्या लगता है, जिस तरीके के हालात बने हुए हैं और जिस तरीके के भाजपा के नेताओं के बयान आ रहे हैं, तो युवा राजपूत सभा या युवा राजपूत सभा की तरफ से जो वोट बैंक था, वो कहीं ना कहीं घटता हुआ नजर आ रहा है? देखो, असें कोई पॉलिटिशियन नहीं करनी है। वोट लोगों की मर्जी से जाएंगे और लोकें दी मर्जी कन्नै गै पौने न। अस कुसै गी इन्नी गल्ल नहीं आखी सकदे कि तुस वोट कुसी पाना, कुसी नहीं पाना, ना इस गल्ला बिच अस कोई, अस इ'यै आखगे, जैसा करनगे वैसा भरनगे। और मेरी इस बात में कितनी सच्चाई है कि दिल्ली बुलाया गया था, लेकिन दो लोगों का डेपुटेशन बुलाया गया था, ज्यादा लोगों का? कोई नहीं गेदा दिल्ली, और अजें तक कोई संदेशा नहीं आया दिल्ली दा। लेकिन जी20 दी वजह कन्नै, जेह्ड़ा जी20 चला दा हा दिल्ली बिच, ओह्दी वजह कन्नै कुसै नहीं बुलाया गेआ। लेकिन असेंगी आश्वासन दित्ता गेदा कि जी20 दे बाद जेह्ड़ा एह् मुद्दा हल होई जाग। और तुसें साफ शब्दें बिच सनाई ओड़ेआ असें, अगर साढ़े पर लांछन लाया गेदा, अस भी चाहगे प्रशासन एह्दे पर जल्दी कोला जल्दी एक्शन लै, नहीं तां युवा राजपूत सभा फिर इक बारी रोड पर तुसें निकलने त्यार होई जाना। विक्रम जी, जब नेशनल पार्टी ऑफ इंडिया के कार्यालय में बातचीत चल रही थी, जहाँ पर खास तौर से युवा राजपूत सभा थे, जब आप बाहर आए तो युवा राजपूत सभा जो है उसकी सोच अलग थी, जबकि ट्रांसपोर्टर जो है अलग तरफ जा रहे थे। क्या कहेंगे? जैसे आपने ये क्वेश्चन किया है, मैं सब साथियों को ये जरूर कहूंगा कि जो बाहर थे, वो हमें पता है कि बाहर क्या सिचुएशन थी। ये लोग तो अंदर थे। तो जब मैं आपके सामने ये कह सकता हूं कि यहां पर जो आज लांछन लगाया जा रहा है कविंदर गुप्ता जी की तरफ से, तो उस वक्त कविंदर गुप्ता जी क्यों बाहर नहीं आए? क्या वो डोगरा समाज में नहीं रहते? आज उनको अपना समाज प्यारा लग रहा है। और युवा राजपूत सभा पे ये लांछन लगाना कि बिकी हुई है, वो पहले अपने आप को देख लें कि वो उन्होंने क्या किया हुआ है। मैं आपको माध्यम से सब ये बताना चाहता हूं, वो डिप्टी सीएम बने थे, क्या उनकी बेटी एक लायक थी जो डॉक्टर लग गई? करप्शन उनके घर में घुसी है, बिकाऊ उनको पता होगा क्या होता है, मगर बाकियों पे इल्जाम लगाना छोड़ दें। वो अगर लंबी लिस्ट निकालें तो बड़ी दूर जाएगी, मगर युवा राजपूत सभा में लिस्ट किसी के पास है तो वो निकाल के बता दे कि कभी कोई हमारे साथी ने कोई बिकाऊ का काम किया है। रही बात आपने जो कहा, उस वक्त हमारे समाज के ऊपर, पूरे डोगरे समाज के इतना प्रेशर था कि एडमिनिस्ट्रेशन ने अंदर जो बातें की, बाहर आके वो भूल गए। आज तक उनको लटका के रखा है और जो रिटन 2 दिन में देना था, आज कितने दिन हो गए? किस तरह के माफीनामे की वो हम प्रशासन से पूछना चाहते हैं, जो वादा किया वो आपने 2 दिन में करना था, आज कितने दिन हो गए? और आज मैं यहाँ से एक माध्यम से जरूर कहूंगा कि डिव कॉम की वजह से हम यहाँ पर चुप करके बैठे हैं। ना तो हम बिकाऊ हैं और ना ही हमें कोई खरीदने वाला है। सर, केह् तुस उं'दे पासे दा कोई माफी एक्सपेक्ट करा दे ओ? माफी कोई एक्सपेक्ट करा दे ओ? किस तरह दी युवा राजपूत सभा दी मांग है कविंदर गुप्ता दे बयान गी लेइयै, कि माफी मंगी जा, किस तरह मंगी जा? देखिए, वो बीजेपी वाले जाने, अगर युवा राजपूत सभा नहीं, उन्होंने राजपूत सभा बोला, ये बात वो याद रखें कि पूरा राजपूत समाज आज उनसे नाराज है और उनकी पूरी बिरादरी से नाराज है। अगर कहीं बात दूसरी आ गई तो बड़ी बड़ी दूर तक जाएगी और इन लोगों का घरों का घेराव भी होगा। और जैसे मेरे प्रधान साहब ने बोल दिया कि एक एक करके सबके पुतले फूके जाएंगे, फिर वो हमसे राहत की उम्मीद ना रखें। रही बात टोल की, तो टोल पे वो मसला हल होना ही है। हम प्रशासन की वजह से चुप थे। आज के बाद अगर बीजेपी के मुंह के ऊपर लगाम नहीं लगा सकते तो युवा राजपूत सभा लगाम लगाना अच्छी तरह जानती है। आगे की बात मेरे प्रधान करेंगे। ने इस्तीफा दिया है, क्या आपने इस्तीफा को मंजूर किया है, क्या नहीं किया? कोई इस्तीफा नहीं है, कोई कक्ख नहीं है। मैं सारे मीडिया प्रेमी गी गल्ल आखना चाहना, एह् जम्मू दे डोगरी गी तोड़ने दी साजिश होआ दी ऐ। जेह्ड़ा साढ़ा जम्मू दे बपार मंडल दा, युवा राजपूत सभा दा, ट्रांसपोर्टरें दा ते जेह्ड़ा बार एसोसिएशन दा साथ बने दा, इसी किश लोकें गी पचा दा निं ऐ। मैं माननीय कविंदर गुप्ता साहब गी आखना चाहना कि तुसें 10 करोड़ दी कोठी पर कब्जा कीते दा ऐ, ओह्दा स्हाब कु'न्नै देना ऐ? क्यों तुस ओह् कोठी क्यों नहीं छोड़दे ओ? अगर तुस डिप्टी चीफ मिनिस्टर थे, है नहीं ओ, बाकी एमएलए न, उ'नें अपने घर सौङन। तुस कोठियां लेइयै जेह्ड़े लोक सड़का दे उप्पर जाइयै लोकें दी आवाज चुंगन, तुस उसें आखगे पैसे कन्नै बिकी दे। अगर तुंदे दम ऐ, रोड दा परानी साढ़े कन्नै गल्ल करो। जे तुंदी इट्टां लैटरिन बजाई ओड़गे ते अस बी अपने प्यो दी औलाद नहीं ऐ। लेकिन एह् गल्ल जरूर आखने आं कि जम्मू दे लोकें दी युवा राजपूत सभा आवाज चुकदी रौह्ग। ओह्दे ताईं जिन्ने मर्जी लांछन साढ़े पर लाओ। कल 11 बजे युवा राजपूत सभा महाराजा हरि सिंह दे स्टैचू कोला कठुए आह्ली बक्खी प्रस्थान करा दी ऐ। कल्लै कोला साढ़ी त्यारी शुरू ऐ। 2-4 दे दिन दे बिच अंदर अंदर परतियै युवा राजपूत सभा उस्सै दमखम कन्नै। मैं पूरे जम्मू दे डोगरें गी अज्ज आखना चाहना कि सिर्फ राजपूत इक बहाना ऐ, क्योंकि युवा राजपूत सभा जम्मू दे डोगरें गी लीड करा दी ऐ। डुग्गर एकता दा नारा जेह्ड़ा दित्ते दा ऐ, ओह् केइयें लोकें गी नेईं पचा दा ऐ। ओह् सारी ढिड्ड पीड़ ओह्दी होआ दी ऐ। मैं तुसें अज्ज बी सना दा कि पैर पिच्छे करने दी वजह जेह्ड़ी ही, ओह् एडमिनिस्ट्रेशन जम्मू ही, डिव कॉम साहब जम्मू हे। अगर ओह् पैर साढ़ा कोई पिच्छे चुब्भा दा ऐ, 2-4 दिन दे अंदर अंदर, कल्लै कोला साढ़ी ओह् शुरू होआ दा ऐ। जेल्लै प्रधान साहब फैसला लैङन, मेरे ख्याल दे विच 15 जां 16 तरीक युवा राजपूत सभा परतियै जम्मू दे डोगरें लेइयै पूरे दमखम कन्नै नो रोड ते नो टोल दा वादा चुक्कग। जिनें 25-25 कनाल दियां रजिस्ट्रियां कराई दियां, कोई तुसें उत्थै बावें सुखने आवा दे, पर तुंदा नांऽ देओ ते आधार कार्ड देओ ते जाइयै घैंका जमीन लैओ, फिर जाइयै तुंदी जाइयै रजिस्ट्री कैंसिल होई जंदी। जेल्लै मीटरें दी गल्ल औंदी ऐ, तुंदे मूंहां पर सप्प लड़ी जंदा। जेल्लै टोल दी गल्ल औंदी ऐ, तुसेंगी मिर्गी दा दौरा पेई जंदा। ते जेह्ड़े लोक गल्लां करा दे न, उंदियां तुस जाइयै आखो कि कोई रिकार्डिंग कड्ढै। में तुसेंगी सना दा, अस कुसै बी चीज कोला निं डरदे, भामें जो मर्जी होई जाग। असें टोल निं रौह्न देना, भामें ओह्दे वास्तै इक बारी निं, 10 बारी जेल जाना पौग। जम्मू दे लोकें कन्नै खड़ोइयै ओह् टोल जेह्ड़ा ऐ, पापा, टोला कन्नै कोई समझौता निं। में तुसें इक गल्ल सनाया कि मां बावे आह्ले दे अस पुजारी आं। तकरीबन साढ़ी युवा राजपूत सभा जेल्लै बी जंदी ऐ, मां बावे आह्ले जंदी ऐ। कल 10 बजे बावे आह्ली माता मत्था टेकियै अगर असें उस टोल दे उप्पर कुसै कन्नै समझौता करना, ओह्दे कोला अस अपनी जेह्ड़ी ऐ मौत दा मूंह घर लेई जाना पसंद करगे, क्योंकि ना ते साढ़े रगें बिच ओह् खून ऐ, ना गै अस दगा करी सकने आं। जम्मू दे डोगरेओ, मेरी हत्थ जोड़ियै तुंदे कन्नै विनती ऐ, एह् असेंगी तोड़ने दी साजिश होआ दी ऐ। राजपूत वर्सेस महाजन वर्सेस ब्राह्मण वर्सेस एससी आह्ले मुसलमान, सारे साढ़े भ्राऽ न, सारे सारे भ्राएं असें साढ़ा साथ दित्ते दा। भामें महाराजा हरि सिंह दी छुट्टी होऐ, भामें डुग्गर एकता दी मसाल होऐ, ते भामें टोल दा मसला होऐ, ते भामें स्मार्ट मीटर दा मसला होऐ, एह् सिर्फ साढ़ी युवा राजपूत सभा दी आवाज दबाने दा तरीका तुप्पा दे न। लेकिन अगर तुंदे भ्राएं दा साथ रेहा, एह् आवाज नहीं बंद होग। मैं तुसें इक गल्ल सनां, साढ़े जिनें लोकें अपने पैसे खर्ची खर्चियै एह् पार्टियां चलाई दियां, साढ़े स्तंभ बैठे दे युवा राजपूत सभा दे साढ़े चेयरमैन साहब, ते अज्ज ओह् लोक इंदे पर लांछन लाङन साढ़े लोकें पर। मिगी तुस सनाओ, साढ़े कोई बी बैंक बैलेंस नहीं ऐ। अज्ज तुस युवा राजपूत सभा दा जाओ, अकाउंट दिक्खी लैओ, अगर असें कुसै कोला बी इक बंदा जे एंड के बिच दस्सी रेहा कि युवा राजपूत सभा ने कुसै कोला डोनेशन लेई ऐ जां कोई हैल्प ग्रुप बनाए दा जां कुसै कोला पैसा मंगेआ, ते अस गुनहगार आं। यार, अगर सारे लोक अपने बोझे दा पैसे लाई लेइयै कोई चंगा कम्म करने दी कोशिश करा दे न, फिर इक बंदा जम्मू दा निं ऐ, ओह्दा रवाज चुक्का दा। में ते आखा ना, डोगरें अज्ज सीआरपी 200 बंदा लाइयै क्यों घर बैठे दे न? मार्केट बिच आओ, लोकें बिच आओ, कारपोरेट दी इलैक्शन लड़ो, लोक आपूं तुसें जवाब दिंदे न। साढ़ियें पर जां साढ़ियां गल्लां करने दी कोई जरूरत नहीं ऐ। में तुसें पैह्ले बी सनाया। रेही गल्ल, इक मेरा भ्राऽ पुच्छा दा हा कि जेह्ड़ा साढ़ा जनरल सैक्रेटरी ऐ, में तुसें अज्ज बी सनाया, साढ़ी पूरी टीम, भामें जनरल सैक्रेटरी ऐ, भामें एक्स प्रधान ऐ, चेयरमैन ऐ, चीफ पैटर्न ऐ, कोर कमेटी ऐ, जां जेह्ड़ा नमां सदस्य जि'नें युवा राजपूत ज्वाइन कीती दी, ओह् सारा इ'यां लोहे आंगर लेखा कड़ा ऐ, खड़ोते दा, उ'नें किल्ला ताड़े दा। ते रेही टोल दी गल्ल मित्रो, जेल्लै तुस सारे लोक आई जागे ओ, टोल ते रौह्ना निं ऐ। साढ़ी अज्ज बी उ'ऐ गल्ल ऐ कि नो रोड, नो टोल। गल्लां बड़ियां होइयां, दो चार गल्लां करारियां ते कड़ाकियां, ओह् तुसें चेयरमैन साहब सनाङन। जी, केह् लगदा कि केह्ड़े बेसिस पर एह् बयान जेह्ड़ा ओह् दित्ता गेदा कि भई पैसे दी गल्ल कीती गेई? मैडम जी, में तुसें इक्कै गल्ल सनाना, गल्लां बड़ियां न, वक्त थोड़ा ऐ, शार्टकट दे बिच करारियां ते कोरियां गल्लां चेयरमैन साहब तुसें सनाङन। कठुआ जाने का मकसद क्या है? आप कह रहे हैं कि कल से मैं कठुआ जेह्ड़ा कल मां बावे आह्ले गी मत्था टेकियै कल्ला कोला जेह्ड़ा असें प्रशासन दे आखने दे उप्पर, जम्मू दे लोकें दे आखने दे उप्पर, सारे लोकें सलाह करियै जेह्ड़ी हड़ताल वापस लेई ही जां जेह्ड़ा थोड़ा पैर पिच्छें कीते दा हा, ओह्दा कल कोला परतियै आगाज शुरू होग। मां बावे आह्ली कोला आशीर्वाद लेइयै कल जम्मू कोला लेइयै कठुआ दे लोकें आह्वान करगे कि जल्दी गै त्यार होई जाओ, टोल दा उप्पर जाना ऐ। बाकी दी गल्लां चेयरमैन साहब करन। रघुवीर जी, थुआढ़े इक सवाल रहेगा कि जेह्ड़ा शब्द इ'नें कविंदर गुप्ता होरें ड्रामेबाज इस्तेमाल कीता कि युवा राजपूत सभा उत्थै बैठी दी ही, युवा राजपूत सभा इक हफ्ते आस्तै जेल कट्टी आई, क्या ओह् सब इ'नें ड्रामे दा अस पैह्ले मीडिया दे सदस्य ने एह् पुच्छना चाह्न्ने आं, खरीदो फरोख्त दा धंधा साढ़े युवा राजपूत सभा बिच निं ऐ। जोल्लै इस सरकार ने ना बम बोले दा ब्हाना लेइयै लोकें दी अक्खियें सुरमा पाइयै 11 सीटां लेइयां ना, उं'दे सत्त कौन बिके हे? युवा राजपूत सभा बिकी जां एह् बीजेपी आह्ले बिके हे? इ'नें बी पुच्छो ना जी। पैह्ले साढ़े प्रधान साहब ने सनाई दित्ता ऐ, पैह्ली गै मात्रे पूरे जे एंड के दी पूरी जिस बंदे ने अपॉइंटमेंट कीती, रिटायर्ड होने दे बाद भी उसकी नौकरी ओह्दी बधाई गेई। कीती मारा दिक्खो। लेइयै इ'नें हिमगिरी करियै किन्ने चंबे ओह् लाया प्रोजेक्ट, मतलब 31 करोड़ रपेआ लोन लेदा नेईं, उत्थूं एनपीए होई गेदा केस। अपनी खट्टा थल्लै भारी नहीं फेरा दे, लोकें गी करी जा दे न। मजा तां हा महबूबा मुफ्ती कन्नै इक 2 म्हीने बी डिप्टी सीएम टिकी जंदा, ते दिखदे नाड़ी पावर। साढ़े लोकें ने खुआइयै, अन्नी बुच्ची कुत्ती कुत्ती खुआइयै, मगर ओह्दे कन्नै सरकार बनाई लेई ने। एह् लोक केह् जम्मू दे बुद्धू थोड़े, भई इ'नें बी उ'नें 11 सीटां दित्तियां। अज्ज जयचंद बने दे न 25 दे 25 जम्मू दे। अज्ज तुसें जम्मू दी हालत दिक्खियै केह् बनाई दित्ती इ'नें। साढ़े प्रधान साहब ने तुसें सनाए ते हैप्पी होने पैह्लें, सानू कोई कुसै तरफ दा फंडिंग नहीं आंदी। और इ'नें जिन्नियां इलैक्शनां लड़ियां, साढ़े लोकें दे रपेऽ कन्नै इलैक्शनां लड़ियां इ'नें। अंदर पर्चियां बनाई बनाइयै पैसे लेई लेइयै इलैक्शनां लड़ियां। असें कुसै कोला पर्ची बनाइयै पैसे नहीं दे, जां अपनी खट्टा थल्लै सोटा फेर फेर कुसै पर लांछन लान। बाकी रेही गल्ल, आखदे वोट बैंक डिग्गेआ, इलैक्शन आंदे न कि लोकें दे कोरोना दा टैस्ट नहीं करन, अपने पर करन ना, अपने पर टैस्ट करियै दस्सन। आपे आन मार्केट च, लड़न एमएलए इलैक्शन, फिर पता लग्गै लोक केह् पांदे न इं'दी झोली च। लोकें ने ते बड़ा सोआलिया नशान लाई जा दे न। इत्थै कोठी मल्लियै बेही गेदा, छोड़ना कोठी, उत्थै जाना, उद्धर डिप्टी सीएम ते रेह्दा नहीं। इसी ते कविंदर गुप्ता गी चाऽ चढ़े दा मता युवा राजपूत सभा दियां गल्लां करने दा। एह् अपनी केह् करतूत ऐ, इ'नें पुच्छो ना। जम्मू लोकें ठूठा लेइयै मंगने जोड़ा बनाई ओड़ेआ इ'नें। इन्नी माड़ी हालत कर दित्ती जम्मू दी, तुसें पता लग्गी जाना ऐ इक साल बाद। अज्ज जो किश ऐ सब यूपी बिहार दा इत्थै लांच करियै रक्खी दित्ते दा इ'नें। अज्ज माइनिंग दा मसला दिक्खो, इक मसला लाइयै दिक्खो जेह्ड़ा इ'नें सुलझाया होऐ। अस कोई बीजेपी आह्ले निं ऐ भाई, हर त्रिये दिन नमां बूहा खोह्ली देचै। असें पैह्लें आखेआ टोल प्लाजे आह्ला मसला, फिर बाद मीटरें बी हत्थ पागे। और तुं'दे सामनै शार्ट आउट हो, एह् क्यों निं बोला दे? 23 लक्ख रपेआ कविंदर गुप्ते दा अपना बिजली दा बिल हा, ओह् कुद्धर गेआ बिल? ओह् एह् पुच्छना चाहिदा ना। लोकें गरीबें दे घरें 1.5-1.5 लक्ख रपेआ बिल जा दा, अपना 23 लक्ख गबन होई गेआ। ऐसे लोकें सरकार च आह्नना। अस तुं'दे माध्यम कन्नै आखना चाह्न्ने आं, इ'नें बी पुच्छो जाइयै घरें, भाई केह् हालत बनाई दित्ती तुसें जम्मू दी, भिक्ख मंगी दे कतार उप्पर लाई दित्ती ऐ। आपे लोन लेदे एनपीओ दे केस, ओह् निं मुक्का दे, साढ़े पर लांछन ला दे। युवा राजपूत सभा इक ऐसी चीज ऐ, ना कोई सानू खरीदी सकदा ते ना कोई पैदा ऐ खरीदने आह्ला। अगर जेकर कविंदर गुप्ते गी एड्डा गै कोई चढ़े दा ना शौक, बड़े चित्तरे दे मूंहा च जबड़े हत्थ किन्ने दा, हत्थ बिच गै र'वो, बांह् गै बाह्र जाग बापस। जां कुलै इ'यै बयानबाजी करने पैह्लें 100 बार सोची लै, भाई इस कौम उप्पर लांछन लान लगा। जय हिंद, जय भारत।